आदमी जाता तो उतना खुशी होला जितना एगो बेटा भैला के खुशी होला। सभारा भैया एके रोका हेलो महफिल जैसन होला वैसन काम होला और महफिल के हिसाब से नाम होला। जगह अलग होला, भाव अलग होला। विदाई भी दो किस्म के होले। एगो विदाई के बड़ा अलग खुशी होला आ एगो विदाई के अलगे खुशी होला। हाई कोनो दुल्हा पहुंचल ह, माई बहन देख के वो दुल्हा के गीत गावत रही रस्म पूरा करे खातिर। का कहत रही भैया? और 100 रुपया आप गार्जियन मंगला राजभर जी नसरतपुर पर ही के धरती से आप गार्जियन की ओर से 100 रुपया दे के सम्मान कई गई। कोटि कोटि भैया के प्रणाम, सबके बोलगी है आशीर्वाद का कामना हो कि बेटी के अर्जी माई का मर्जी तुहार कृपा जे करे ऊपर हो गई। दुनिया का सबसे खूबसूरत इंसान हो गई। माई के ममता में कोनो छलना होला। माई का ममता का कोनो मोल, माई का ममता अनमोल होला। माई के प्यार के कोनो था ना, माई का प्यार आधा होला। वही माई से बेटी के अर्जी हो कैसे